कोन हे वो? कोन हे? सर्वे करइया हरन दाई। का के? तुंहर घर में के झन मुसवा पीला हे वो? हमन मुसवा पीला दिखथन ना? उसने मतलब नहीं है काकी। कहे के मतलब हे, कतेकन मुसवा पीला हे तुंहर यहाँ? ओ तो कोरी खैलखा रहिस हे। कहाँ चल दिस वो? अभी तो नहीं दिखत फेर। काय लिखव साहब? ये नोट कर। हो गया। चल, चल। साहब, खाल्हे पारा म भी 8-10 घर हे, चलथन का? हाँ, पूरा घर के पूरा सर्वे करना है ना। अच्छा। हाँ। कोन हे वो? कोन हरा गा? काय काम हे? हम सर्वे वाला हरन दीदी। सर्वे करे आए? का के गा? मुसवा के। मुसवा के? आधार कार्ड के देखे हव, परिचय पत्र के देखे हव, ए काय मुसवा के हरे गा? तुंहर घर में के ठन मुसवा हे दीदी? हमर घर पहले तो रहिस हे, अब तो नहीं दिखत हेवय, महीना भर हो गए, नहीं दिखत हेवय। नहीं हे का साहब? पहली रहिस हे। पहली रहिस हे। हो गए, चल। 7.5 करोड़ के धान ला मुसवा मन खा दिस कवर्धा में। भांचा देख तो, 7.5 करोड़ के धान ला खा दिस गा। ओ घोटाला जम्मो हे गा। जय राम गोंड। जय राम, जय राम। अउ साहब, काय? सर्वे बर आए हन काका। का के सर्वे गा? मुसवा के सर्वे। के ठन मुसवा हे तुंहर घर में? तो यहाँ कोरी खैरखा रहिस गा, लेकिन कुछ दिन से का हे एको ठो मुसवा नहीं दिखत हे। अब मैं सुने हंव कि मुसवा मन के भंडारा कवर्धा म चलत हे, वो भी 7.5 करोड़ के। अउ तुमन यहाँ कहाँ सर्वे करे ला हव? चलो भागो बे, उहें मुसवा मन के सर्वे करहू कवर्धा में अउ उहें खाहू। चलो जाओ। जान सारा।